जय शंकर भगवान, मोर तीजा उपास ला संपन्न कराए प्रभु। हे भगवान, मोला एको दर्जन अउ बेटी बेटा दे दे मालिक, तोर दुआ रही हे भगवान। जय शिव शंकर भोलेनाथ। धनी, गाँव पारा के बेटी मन ला खाए बर बला लेबे, बासी। ते जा, सबेरे जा बेटी। हाँ, जात हँव दाई। ए टूरी हा काहीं बुता नइ करय, नइ जानत हे। तिहार वार के सगा पहुना मन आही त खाही बइठही करके घर कुरिया कम से कम बाहर तक कर देना चाही। कुछु बुता नइ करय, छुछुआत रही एती ओती। जा बराबर कहे हँव त कोन जन गे हे कि नइ गे हे, खेलत होही एती ओती बस। अरे आत हँव जाओ, कति हव जाओ, छुछुंदरी। No, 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 no. कहाँ गे रहे? कहाँ गे रहे, बता ना। कते बेर म आत हस, तोर घर में बुता कम नइ हे। कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? कहाँ गे रहे ते बता ना। देवँव तो झापड़े झापड़। घर में तोर बुता काम नइ हे एको कनी। एती तेती छुछुआत रहिथस। चल, बुता काम घर में कर। अब का तोर माथा मुड़ी फूट गे का, रोवत हस? दाई, तो ओ पारा के दीदी मन ला जा बासी खाबे कहिके बलाए त लाए, मोला मार। संझा ले बिहना होगे, बिहना ले संझा होगे, ठार बेरा आवत हस, का करत रहे? दाई, बासी खाए बर जा बलाबे कहे त मैं गेंव, अब मोला मारत हे। ले बेटी, मार पारे हो भई, ले चुप चुप, तोर दीदी मन आत होही। का करत हव काकी? ले आ, ले आ, बइठ ए दे। आजे आत नोनी। हाँ, हाँ, आजे आ हँव दे, आ। देख न टूरी ले कनिक छू पारे हँव, तेन किलकारी मार मार के रोवत हेवय। कतका मारत मारे, हाँ, झूठ बोलथस। अई मंटोरा, हवच ओ? ई बिसाहिन, आ बहिनी, आ, बइठ, बइठ, आ। हाँ, हाँ, दे आ हँव। निकाल बासी उसी ले निकाल, सौकेरे महूँ जाहूँ अंते बर अउ। त घर म आबे त खाबे के रस्ता म बइठारँव तोला। का बतावँव बिसाहिन, मोर लइका के हाल चाल ला। ए टूरी तो दिन भर घूमते रहिथे, घूमते रहिथे, तो काखर गली छुछुआत रही, काखर गली छुछुआत रही। घर के बुता काम परे हे, परे हे, देख न देसी करिया सब सोझे परे परे हे। रांधय नहीं, गढ़य नहीं, घर दुरा बहारय सकरय नहीं। हैं, तिहार बार में आए कम से कम दाई के मदद कर दो, अइसे कहितीच। देख न, कुछ करय नहीं। का बतावँव नोनी मैं ह, रात दिन ओखर ले परेशान हो गेंव। का करबे बहिनी, वही हाल तो हमरो घर हे। लइका मन ल जोंगत रह, जोंगत रह, जोंगत रह, करय नहीं। काला सुनाबे, मोरो घर के झन रईस टूरा, तेन ला तो जयमाला करवाए हँव। का करबे अब, मानय नहीं लइका मन त, जिद्दा जिद्दा आजकल के लइका। कोनो मेर सगा होही त देख, एखर तेल हरदी चढ़ा के ला भगा देतेंव घर ले। कम से कम अकेला तो फुरसत रहितेंव बने में। हाँ, हाँ, बने कहथस तहूँ ह, ले ना बताहूँ, कोनो मेर मिल जाही सगा वगा त कर दहूँ, मोरोच बेटी ए ह। वो देख ना, कुछ रोटी वोटी घलो नइ बना हँव, एकर चक्कर म रात दिन दाई सियानिन आदमी कतेक ला करँव वो। ए दे दार भात रांधे हँव, ओला ला खा जा दाई। यही निपोरी त तोर घर म बासी खाए आए हन त सोझे दार भात ला खवाबे वो। त कइसे करबे निपोरी, नइ बनाए हन त नइ खाबे बासी भात ला। बासी खाए बर बलाए त रोटी खाए बर थोरे बलाए हँव मैं। रोटी खाहूँ कहिथस। ए, कइसे नइ होवय जो निमगा हमला दारे भात ला खवाबे। आज तीजा ए त खुरमी, ठेठरी, अरसा, सोहारी बनाए रहिते दाई। बासी ला खा ले अउ जा दाई। बासी खाए बर बलाए हन तोला त। चल ले भइया, जेने म हे तेने म खवा के बिदा कर। हाँ, ले, ले, पतरी उतरी बिछवात हँव, हाँ। ले बइठा फेर। अई, ये नानकन ला काबर मढ़ाए हच ओ? हमर लइका नइ खाही दाई। अई, बांटा बोरसा झोंकाए बर खाए। तो जय जोहार संगवारी हो, आशा करत हौं कि मोर वीडियो में आप मन ला कुछ पसंद आइस होही, कुछ पसंद भी नहीं आइस होही, काहे कि मोर पहला वीडियो है और उतना वीडियो के नॉलेज भी नहीं है बना के, लेकिन आप मन के मदद से मैं नया वीडियो बनाना चाहत हौं, कॉमेडी वीडियो। तो आप मन से निवेदन है कि मोर हेल्प करिहो और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहो, ताकि मोर चैनल में सब्सक्राइब करो और मोला कमेंट के हिसाब से बताओ कि वीडियो कैसे है। और वीडियो आगे बनाना चाहत हव, जेमा मोर हेल्प करव और आगे मोला सपोर्ट करव। तो मोर चैनल म आप मन के अभिनंदन हे, स्वागत करत हव आप मन के। अब मोर चैनल ला सब्सक्राइब करव और आगे मोर वीडियो बनात हव, ओमा लाइक, कमेंट, शेयर जरूर करिहव और वीडियो के आनंद लेहव। तो तब तक के लिए जय जोहार। आगे वीडियो आप मन के अगर कमेंट के हिसाब से पता चलही, तो ओकर हिसाब से मैं वीडियो बनाहूँ। अच्छा से वीडियो बनाए के कोशिश करिहूँ, जेमा आप मन ला कुछ अच्छा लगे। तो तब तक मोर चैनल सब्सक्राइब करव और आगे मोर हेल्प करव। तब तक के लिए जय जोहार।